दोस्तों नमस्कार, जैतारण न्यूज में आपरो घणा मान ऊं स्वागत है। आप मने इण टाइम म्हारा जैतारण न्यूज यूट्यूब चैनल माथे भी देखो तो म्हारा फेसबुक पेज माथे भी देख रिया हो। आज रायपुर पंचायत समिति री बूटीवास ग्राम पंचायत इलाका रा मायने हां। बूटीवास ग्राम पंचायत इलाका रो एक रामावास गांव है। इण रामावास गांव रे पाड़े कांई आड़े पाड़े बाड़िया है। इण बाड़िया रे माथे आयोड़ा, एक बाड़ियो जको अबार मेट साहब पूरो बताए कि इण बाड़िया रो कांई नाम है। तो अठे एक महानरेगा री एक नाडी खुदाई रो काम चले, इण नाडी खुदाई रे काम रे मायने आयोड़ा और इण टाइम रा दोपहर री 1-1:30 बज री है और इण टाइम रोटी खावणी छूटी रियोड़ी। बायां मैना है जको अबे कांई काम काज करने अबे रोटी खाई ने थोड़ो बेमो खावे, थोड़ो आराम करे, पाछे थोड़ी देर बाद रे मायने पाछा काम माथे ढूक जाई। तो ए है अठे बूटीवास ग्राम पंचायत रो ओ रामावास गांव और रामावास गांव रे आड़े पाड़े ए छोटा छोटा बाड़िया है। अठे कांई है के मिनख तो आवे कम न बायां बैनां आवे घणी। छोटा गांव है, छोटा बाड़िया है, थोड़ी शिक्षा री कमी है, थोड़ा है। तो म्हारे तो एक मेट साहब है जिणरो नाम पूछणी चाहूँ। मेट साहब, कांई नाम है आपरो? म्हारो नाम मदन सिंह है सर। मदन सिंह जी आपरो नाम है। मदन सिंह जी, कित्ता पढ़िया लिखिया हो थां? 12वीं। 12वीं पढ़िया लिखिया हो। पछे कित्ती बजे आवे अठे आपरी आ लेबर? 9 बजे। 9 बजे। अने कुल कित्ता श्रमिक है? यहाँ पर 47। 47 श्रमिक है। पछे अणी हाजरी कीकर भरीजे हो? ऑनलाइन भरीजे। ऑनलाइन बात, कांई तकलीफ तो नी रे? नहीं, कोई तकलीफ। कई वाला नेट गड़बड़ रे, थाने तो कोनी? कोई प्रॉब्लम नहीं। पछे अने कांई काम दिया करो मेट साहब? अने काम नाप को दिया करे, चौकड़ी दिया करे। नहीं, कांई नाप है? आणो नाप है 20 फुट तो लंबाई है और 10 फुट चौड़ाई है, 1 फुट गहराई है। ओ नाप दिया करो। पछे अणी हाजरियां कित्ता हफ्ते रे गाटे चलता ने? ये 4 हफ्ता हो गया। एक आधी बार कोई पै टका आया रे ने, मजदूरी कित्ता कांई आया? हाँ, 184 रुपया आया। 184 रुपया आया। बढ़िया आया, हालांकि आवणो तो चाहिए 231 रुपया, लेकिन अब कांई है कि आया जो कोई बढ़िया बात है। परेशानियां कांई कांई आवे हो थाने? मेटां रे कांई कांई परेशानी आवे? मेटां रा हमारा यही प्रॉब्लम है कि हमारा पेमेंट टाइम पे नहीं होता। कितना महीना रहेगा थाने पेमेंट आया ने? मेरा 6 महीना हो गया करीबन। 6 महीने रहेगा। खाली एने नी, जित्ते कित्ता भी और मेट है नी, वेने यही समस्या है? हाँ, यही समस्या सबकी। के रे 12 महीने, उनके रे 1.5 साल रुपया बाकी पड़िया। वही। अब कांई ऐसा मजदूरां तो एक हफ्तो नी, 2 हफ्तो नी, तीजे चौथे हफ्ते पया आ जा। लेकिन मेटां रे एक मोटी समस्या के एने पया आवे कोनी, पछे थां कई जणा मेटां ने यूं गाळियां बोलो, लेकिन मेट भी वाकई मायने आर्थिक तंगी है। वो तो है ही ऐसा, सबको दिखता है। पछे ऊपर किने को कोनी थां? क्या किसी को, सबको बोलते हैं। कणी सरपंच साहब ने है, कणी बीडीओ साहब ने है। सबको बोलते हैं। ठा है वेने? हाँ, सबको मालूम है वो। हाँ, तो मेट साहब री भी एक आ मोटी समस्या, कांई नाम बतायो? मदन सिंह। मदन सिंह जी री नी और मोकळी है आधा पूरा पाली जिला रे मायने जको मेट साहब रे कांई के टेम माथे पया नी आवे। तो अबे ए बायां बैनां अठे बता दो, ए बैठी है बायां बैनां, जको अबे एक दासा बैठा जो दासा कने जावणी चाहूँ। दासा, कांई नाम है थाणो? मारो नाम भंवरी है। भंवरी बाई जी, थाणो नाम, गांव क्यों है? नाका रो बाड़ियो। नाका रो बाड़ियो बाजिया करे। कितने बजे आओ माता जी? 9 बजे। 9 बजे आओ। पाछी छुट्टी? पाछी छुट्टी। 5 बजे रहती रही। पछे कांई काम काज करो बाई जी? कांई करे, जार बेस। आए ने बैठो नी, काम नी करो? अठे तो करां काम। हाँ, अठे तो काम करनो। काम करो। घरे जान कांई करो? घरे हुई जा, बेस जा और ढांडा ढोर की करां। नान करां, कोई खेत में जावां, कोई। टाबर टूबर कांई करे? टाबर टूबर यहाँ काम करे। काम करे। दाजी, पेंशन मिले थाने? मिले, 500 रुपया मिले। 500 रुपया ने गऊं मिले? गऊं 5, हाँ, मिले। कितना मिले? पहले तो 5 किलो मिलता, अबे 10 किलो मिले। हाँ। ने टाबरां ने पढ़ाओ? पढ़ाओ। टाबरां ने पढ़ाईजो। हाँ। कांई के थाने एरिया में थोड़ा टाबरां ने नी पढ़ाओ, जो टाबरां ने पढ़ावणो। पढ़ाओ। हाँ, माता जी, थाणो कांई नाम है वो माता जी? थाणो कांई नाम है? मारो नाम लाडी। लाडी बाई थाणे नाम है। कितने बजे आओ सुबह अठे? हाँ, 9 बजे। 9 बजे आओ। थाने पेंशन मिले? मिले। कितनी मिले बाई जी? 1000 रुपया। 1000 रुपया पेंशन मिले। एनो माता जी हूँ पेंशन एने बत्ती मिले। तो ए इण टाइम कांई के दोपहर री छुट्टी रेड़ी, जको ए बे रोटी खावणा है और थोड़ी देर बेमो खाई ने अबार काम माथे लाग जी। जो अबार मदन सिंह जी मेट साहब है नी, ए मेट साहब है ने काम बोलाए जको काम करी। बायां बैनां है, आड़ पाड़ छोटा छोटा बाड़िया है। तो ए आवे अठे, बूटीवास ग्राम पंचायत रो ओ गांव है। हाँ, एक बाई जी उबा माणे एरिया रा है। कन्नी गया ना वो बाई जी थोड़ा। शारदा बाई जी है। ए क्यो सा के मां तो माणे पीर आएगा, पीर यूं आएगा सा के अने टूकड़े पीर है। ए टूकड़ो जैतारण मायने जण माणे बहन जी है। हाँ, अन्ना हो। कांई नाम है बाई जी, थाणो कांई नाम है? मारो नाम सा शारदा। शारदा बाई जी, थाणो नाम, पीर थाणो टूकड़ो जे? हाँ। हाँ, टूकड़ो जैतारण तो एक ही जे। हाँ। कितने बजे आओ? 9 बजे। 9 बजे। कांई परेशानी आवे थाने अठे आवणे में, की परेशानी? माने कांई परेशानी कोनी सा। टेम पर आवां सब, टेम पर फोटो खींच लेवे। इण मांय काम करां। नाम लिखाई रा पइया तो नी ले? हाँ, हाँ, कांई नी लेवे सा। सरपंच साहब आवे कनी अठे? आवे। हाँ, सरपंच साहब टेम टेम माथे अठे आबो करे। हाँ सा। अने टाबरां ने पढ़ाओ बाई जी? हाँ, पढ़ावां सा। हाँ, क्योंकि आपां तो पढ़िया कोनी जण पछे आ गत री। अब म्हां अनपढ़ हां सा, पण टाबरां ने तो पढ़ावां। हाँ, टाबरां ने पढ़ाईजो, पढ़े जद तक पढ़ाईजो। हाँ सा। अने एक थां वा की खेत वाली समस्या कहता कि बाई जी रे कोई खेत रे मांय जमाबंदी रे है जको नाम ऊंधो लिखीज्यो है? हाँ। कांई नाम लिखीज्योड़ो है? कागज पांतड़ा में सा कैलाश है, एन जमीन में नाम केलो कर मिल्यो। अच्छा, वो एक आई मोटी समस्या, इणरो भी समाधान रहणो चाहिए। बार बार आई है जण मने क्यो सा के म्हाने इने आ परेशानी जको आ परेशानी थोड़ी दूर करो। टाबर टूबर कित्ता है? दो बीरा है, एक बाई है। अने म्हाने पावणा कांई करे? बे भाटा फोड़े सा। हाँ, देखो, जको भी काम रहे, जको काम, क्योंकि इण एरिया मांयने ओ ज काम है। और बतावण जाऊं लाड़ा पहाड़ जठे एक मोटी फैक्ट्री आयोड़ी है। ए बाई जी बैठो, फैक्ट्री है जको कई एक बार पूछो जणे गांव वाला जको भी छोटा छोटा है, युवा है, जको भी मोटियार है, वे इण फैक्ट्री रे मांय जाया करे। पूछो जण क्यो सा फैक्ट्री वाला ही थोड़ो घणो देवे तो, हालांकि परमानेंट तो नी करे, पण तो ही कांई रोजी वालो जुगाड़ है, जो रोटी वालो जुगाड़ है। अबे म्हारो थोड़ो निवेदन है कि टाबरां ने थां पढ़ाईजो, कांई है के टाबर पढ़ेला नी, जणी जे थोड़ी गांव री ने आड़ पाड़ उन्नति रहेला, क्योंकि अनपढ़िया पछे मराळ दई रह जावला थाई, तो थोड़ो घणो टाबरां ने पढ़ावणो है। एक बासा भेर जको बासा कनी मैं जावणी चाहूँ, एणो ही नाम पूछणी चाहूँ, कांई नाम है बासा, थोड़ा नेड़ा वाटला पाड़ दकान, थाणो कांई नाम है, कांई नाम है थाणो? रतन सिंह है। रतन सिंह जी, गांव क्यो है बासा? जड़ूका नाका बाड़िया। कितने बजे आवा थां अठे? 9 बजे आवां। पढ़िया लिखिया? नहीं, अनपढ़ ही है। कांई काम देख्या करो अठे आईन? कांई करां, सोकड़ी को तगारा भरां, नखावां। अच्छा, मेयर साहब घणा तंग तो नी करे? नहीं, नहीं करे सा तंग, क्यों करे? आपणा काम भाई, आपणा काम करिए जावां मांग ठंड ठंड। अरे, कित्ता हफ्ते रेगा थाने ढूकता ने? अरे, 3-4 हफ्ता हो गया। पहली पइया कित्ता आया? एक हफ्ता का आया सा, तो 2-3 हफ्ता तो आज बाकी है। अच्छा, वे ही पइया आ जाई, थोड़ो निराश राखजो, वे ही पइया आ जाई। टाबरां ने तो पढ़ावो? हाँ, नहीं, टाबरां तो पढ़ाई है। कित्ती कित्ती में पढ़े? वो टाबर तो वो एक पढ़ियो, एक ही बच्ची है, वो पढ़ियो, वो फैक्ट्री जावे बस। बासा, गांव में स्कूल कठे तक है थाने? अठे नालपुरा में है, 12वीं तक। नहीं, आपणा जठे, हाँ, जठे। अठे तो 5वीं तक ही है। 5वीं तक स्कूल ही है। कांई 5वीं तक ही है, मेयर साहब? आपरे भी 8वीं तक रेवणी चाहिए स्कूल। हाँ, जरूरी है सर। पर थां कठे पढ़ने गया? मैं यहीं पढ़ा था, रामावास। रामावास तो कठे तक स्कूल है उठे? वहाँ पे अभी 10वीं तक है। 10वीं तक, थां 12वीं पढ़ियोड़ा? हाँ सर। पर आगे क्यों नी पढ़ियो? आगे बस साहब, घर की स्थिति होती है, ऐसा काम किया जाता है। अच्छा, टाबरां ने तो पढ़ाओ? टाबर है ही नहीं। अच्छा, कोई बात नहीं, देखो, एने हिम्मत ने भी सलाम है, आवे है आपणे बीच में। और बताऊं कि मेयर साहब अठे बहुत लोकप्रिय है, यानी चहेता है। बायां बहनां बार मैं पूछ्यो बायां बहनां ने कि मेयर साहब घणा यूं तंग तो नी, क्यो साहब, म्हाणे मेयर रेवणा तो मदन सिंह जी ईज रेवणा। तो बढ़िया है, जठे कांई है कि मेयर बढ़िया रेवे नी जणा आ पेट रिया करे। तो बढ़िया बात है, तो बतावणी चाहूँ मैं इण टाइम में बूटीवास ग्राम पंचायत रो क्यो इलाको आयो? ये डूंगा ताका बाड़िया रामावास। डूंगा ताको बाड़ियो, रामावास आयोड़ो। ओ लाड़ा पहाड़ जा देखो बाई जी बताओ, देखो आ नाडी खुदाई है। अठे कांई पाणी रो थोड़ो आराम है जणो और पाल माथे काम करिया करे ने नाडी रे माथे के धाव धराव भी पाणी पिया करे। बढ़िया काम है एणो। और सुबह 9 बजे आवे ने 5 बजे एणी छुट्टी रहे। काम बढ़िया काम है। और बायां, मेयर साहब केवे नी जितो काम करणो। अन मेयर साहब ने कहूँ कि घणा बायां बना घणी काम रे वाते तंग नी करणा, नी खोदो और खोदो, अब खुद ही जितो ही खुद ही। तो अब बोले चाले तो करजो माफ। म्हारो नाम आईबी खान है। आप मने इण टाइम में बूटीवास ग्राम पंचायत तू देख रिया हो, जीवता रेगा तो भेर आवांला। और आज कैमरा रो मोर्चो एक बाई जी है, बहन जी है म्हाणा जको वे पकड़े, क्योंकि कांकड़ मांयने सब मराल दई है, यानी कि पढ़े लिखे कोनी जणा बस किणी न किणी तो पकड़ावणो ही पड़े। तो आज म्हाणे एक बहन जी है जको कैमरा पकड़ियो है और जीवता रेगा तो पाछा आवांला, मदन सिंह जी रे अठे आवांला और चाय पाणी भी पीवांला। नमस्कार, धन्यवाद, जय हिंद।